नमस्ते, जय जोहार संगवारी। जैसे कि आप मन ल पता हे, छत्तीसगढ़ के सरकार मतलब भूपेश बघेल कका, भूपेश बघेल कका के सरकार म ओलंपिक मैच खेलाए जात हे, जेमा छत्तीसगढ़ म बचपन से खेले जाने वाला खेल मन ल शामिल करे गे, जेमा शामिल हवय पुराना पुराना गेम गुल्ली डंडा, भौंरा, गेड़ी, फुगड़ी और क्रिकेट कबड्डी से शामिल बहुत से ऐसे गेम हवय जेहा शामिल हवय, जे कल ओलंपिक से स्टार्ट हो गए हवय। अब तो ए ओलंपिक खेल ह पूरा हर साल चलही, ऐसे भूपेश बघेल कहे हे। तो चला सुनथन का कहथे तेला। अउ गेड़ी धर के आय रहिसे, मैं पूछें, "गेड़ी दौड़े हस?" कथे, "हव।" "जीतिस कोन?" "मही तो जीते हंव, तेकर सेती गेड़ी धर के आय हंव।" तो मैं कहेंव, ससुराल आए के बाद खेले के मौका मिलिस? वो भाई, भैया, मइकेच भर में खेलत रहेंव, ससुराल में मौका नहीं मिलिस, लेकिन आप छत्तीसगढ़िया ओलंपिक कराए, तेकर सेती ये मौका मिलिस अउ खेल में भाग लेन। अउ ये खेल बंद नहीं होना चाहिए, हर साल होना चाहिए एकर आयोजन। ये बात। त संगवारी, आप मन भी का इच्छुक ह ओलंपिक खेले बर? त संगवारी, आप मन भी जावा और ओलंपिक म हिस्सा लेवा और आप मन भी विजयी होके अपन क्षेत्र म नाम कमावा। त संगवारी, छत्तीसगढ़ी ओलंपिक खेल ह आप मन ल कैसे लगिस बताहा। हाँ संगवारी, अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे त करत का हा, ऐसे नया नया इन्फॉर्मेशन वीडियो लानते रहथंव। त संगवारी, आप मन मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं नया वीडियो लेके आऊँ त आप मन ल बहुत जल्द देखे मौका मिले।